जय जोहार संगवारी हो, मैं रोहन पटेल आप मन के स्वागत करत हूँ मोर आज के नया व्लॉग म। जाड़ बढ़ गे, थोड़ा से स्वेटर डाले हूँ, मुड़ी कान तक छिदिर बिदिर हे। सो के उठे हूँ अउ मुँह भसला धोए हूँ। अउ किचन के तरफ चलथन, भूरी मुस्कुरावत हे। हैं? काबर कि मोला पता रहिस, मोरे डहन आही कहिके। तोरे डहन आही कहिके, काबर कि तोला कहत कहत मैं हा, हाँ, थक जाथव कि, ए, कहाँ घूमत हस तैं? जकड़ी, देख तो, देखा इती सकल ल तोर। ए दादा, ठंड में ना, इती आ, ए कुमकुम, ऐसो बेटी, चल, चल, चुपचाप खा अउ निकल, चुप, निकल एमेर ले, बताबे मत भाई मन ला। तो ठंड में सियान तो सियान, लइकाओ मन परेशान हो जाथे। तो ये संगवारी हो हमार छोटे से किचन, ये दे छानी वाला हरे, खपरा छानी वाला, अउ पूरा धुआं रच गए हे। भूरी साफ सफाई सिर्फ तिहार में, दिवाली में एक बार करथे। धुआं काबर कि एमे 14 परत झिल्ली चढ़े। हाँ, बिल्कुल, एमे ना झिल्ली बेंदरा के सेती खपरा के कोई ठिकाना नहीं रहा है, पूरा झिल्ली लगे लगे है, ओखर सेती धुआं पास नहीं हो पावे, ये बात है। ते कतको साफ कर ले, धुआं रचे रहिथे, एक बार ना ते निकले। नहीं निकले। वो लिपबे त नहीं लिपा। दिवाली बर पोते हन पूरा चकचक ले, कंदी। रे पगली, आज पैना नहीं भरेस? भरा है। या। तो संगवारी हो, अभी सुबह के बजे हे 7 बज के 22 मिनट होए, हमर घर खाना पीना बनत हे अउ साथ में नाश्ता तको तैयारी देख सकथो। फल्ली हे तेला लइका सियान मन हेर हेर के खावत हे। कम पड़ही तिही कुमकुम लाही अपन पैसा ले, वही खावत हे। तो सब्जी में बनत आज बंधी भाजी के साग हे, पत्ता गोभी। ए सुन ना पगली, मटर भिगोए कर ना थोड़ा, बंधी भाजी बर अच्छा लगथे। ये देखो, पहिली ल बताना चाहिए, रंधइया ल होश रही ते खवइया ल होश रही है। त तो तैं एक आध दिन अपन होके रांध दे कर बने से। भात चुर गे संगवारी हो, साग में टाइम है अभी, एकर बाद फोहा ल बनाबे ना। काबर कि भैया, भाभी, माँ, बाबू मन सब काम करे ल गे हे बाड़ी, जेन हमन बोर खोदवाएन ना, ओकर पूरा मलमा ला हटाने वाला है पूरा। अभी जाहूँ, जावत नहीं जाऊँ बारी में। नाश्ता ला अभी तो बने नहीं है, जब तक मोर मंडी जाए के टाइम हो जाही। बारी घूम के आते हूँ, कहत रहे। वही है कि मलमा मन ला फेंकत हे खेत में बगरे तेला। खेत में फेंकत हे? अरे खेत में बगरे तेला वही मेर ले फेंकही, अब कोनो जगह फेंकही, या मेड़ वगैरह चढ़ाही, जैसे भी। तो कमेंट करके बताओ संगवारी हो, आप मन इतने सुबह सुबह भात वात रांधव त नहीं, नहीं भूरी? काय भात चुर गे हे 7:30 के, तो खाबो के बजे एला? 11 बजे। 10, वैसे तो मैं खा के जा सकत हूँ, काबर मोर बर टाइम रहिथे, मगर माँ खाएच के जाथस, बात नहीं है, चुर जाथे। मोर 9 बजे मंडी जाना है ना, टाइम चेंज हो गया, तो मोर जाए के बेरा ले चुर जाथे। अब फोहा मन है जे 8 बजे टाइम रहा है तो नहीं चुरेगा। जैसे भिंडी वगैरह तोड़ना रहिथे, अउ भैया भाभी मन नहीं रहा है, तब दिक्कत होथे। बहुत दिक्कत होथे। अभी का मन बर परेशानी, सियानो बर परेशानी। अभी भैया भाभी मन हावय ना, तो भिंडी तोड़े ल उही मन जाथे। भूरी तो अब रंधई गढ़ी में बिजी हो जाथे, महूँ जाए ल नहीं धरव। अउ वो मन नहीं रही त जबरदस्ती जाए ल लगथे। तो 8 बजे वहाँ लाथन त चुरे नहीं रहे, तो नाश्ता भी खाए ल नहीं मिले। वो होटल में जाके डोसा उसा जेन भी है ओला खाथव। कांदा माड़ी हे, रांधे के टाइम नहीं है। का कांदा? अच्छा, जिमी कांदा। हाँ, डांग कांदा। छोड़, डांग कांदा ला जिमी कांदा ठीक लगथे। तोला का पसंद है? हैं? डांग कांदा कि जिमी कांदा? पगली हो। चल, ठीक है, ते बना के रख दद्दा। अउ लागही त मंगा ले फल्ली कि हो जाई। मोर बर भात चुर जाही का? जाए के बेर ले? नहीं, साग चुर जाही जाए के बेरा ले। का साग? भाजी साग सन नहीं खाओ, रात कन के भाजी है। अरे बाप, ए, क्या कर रहा है? हैं? संगवारी हो, ये हमर लिम्बू बेटा है ना कुमकुम? अरे बोर खनत हो कहा थे, जब से हमर घर बोर खना है, लइका मन बोरेच वाला गाड़ी। कौन बोर खनत है? हैं? ये देखो बोर खनत। कौन खोदवावत बोर ला? सिद्धू पटेल है, रेमटू है। पानी डाल के नहीं खाना है, इसने पानी निकल जाथे नीचे में। खदावत नहीं है। पैसा ले लेबे वो सिद्धू पटेल से, आए? बोर खोदौनी। त संगवारी हो, जैसे धान पान मन लुआवत हे हमर यहाँ, ये दे पैरा के सीजन चलत, देख सकत हो ट्रैक्टर में। हमू मन हा माजदा में एक माजदा मंगाए हन 2500 रुपया गाड़ी में, एक गाड़ी के 2500 रुपया अउ 200 रुपया लेबर मन के खाली करौनी। गाय रखेस न ते सब करे लगथे। इती बर हमर गाय मन हे, अउ इतना पैरा खाथे मन ह। ओ दे, दिखत हे, अउ इती अउ होही। यही दे। ठीक, ये हे संगवारी हो हमर गांव। ओ हो हो हो। अउ हमर गांव ना का हे, अभी आप मन के तरफ भी डले होही, जेन बीच में ऐसे पाइप आवत ना, बड़े वाला, मोटा वाला, जेन नंदिया ले पानी लाही किथे, पूरा तीर तीर में डले हे। ओखर वजह से इतना धुर्रा हे नहीं, घर मन ह पूरा धुर्रा, धुर्रा, धुर्रा। जय माता दी, जय माता दी। ओहो, रोज ये शाम करने मन पानी मारे लगथे। अभी थोड़ा कम होही, नहीं तो ये छानी पूरा धुर्रा धुर्रा रही, शीत आथे ना, ओमे ना पूरा हे होए। तो गाड़ी निकल गे हे मोर, अब जाहूँ बारी डहन, थोड़ा से टहले ल जाहूँ जैसे भी। चलो नहाओ ना जी, स्कूल नहीं जाओ? वो देख, गोड़ हाथ धोहूँ कहात कुमकुम ह। तैं नहाबे चंदन? चंदन तो ये हमर घर में ना इही भस नहाथे, ताने मन सब दरदहा हे ना बेटा। सिद्धू पटेल ऐसे हे कि कहीं पानी रहे, ठंडा रहे, गरम नहाए, नहा डरथे। एक दिन तो आज टंकी के पानी के भसाए। ठीक है संगवारी हो, बने रहा साथ में। चलथन बारी तरफ, थोड़ा से नेंग करके आथन, का है हाल चाल। नहीं तो घर के मन खिसियाही, बारी तक नहीं आइस कहिके। तो संगवारी हो, पहुँच गेन बारी। ये देख सकत हो, काम चलत हे। मलमा, पानी कम, मलमा ज़्यादा निकले हे दे। पानी के नाम निशान नहीं है। मलमा अतका है कि 2 दिन, 3 दिन तक पूरा आदमी घेर फंस गए नहीं। ये हमर पूना वाला भाभी है, वापस से पूना जाने वाला है। ये कते मेर के सेमिनार है? अच्छा, ये मेर के ना, ठीक। हो हो हो। संगवारी हो, ये मेर ला ट्रैक्टर आ जाए बर ना जगह छोड़े लगही। इती ले ऐसे ट्रैक्टर आही, तेने खेत में जाही, ये खेत ले एमे जाही, ऐसे हरे। अउ पाइप एला तो पिंटू आही तान घुमवा दूँ ना मुँह ला। इती एमे ला काबर अतेक पाड़ दे हो ट्रैक्टर, हैं? का बइठे बर? हाँ, उही में ले जाही गा। एखर मुँह ला ऐसे करवा देते, कती रखी एखर मुँह ला। इती रखहूँ मुँह ला एखर। फिर, हैं? इती पलोना है ज़्यादातर इही मन में। ये दे एकदम, हाँ, एमेर तो ऐसे अब कहीं आ जा नहीं सके। तो ओती कहाँ जाही ट्रैक्टर गाड़ी का? नहीं, ठीक है। ओती ये आदमी है रेंगबो। दबही त पाटे घलोक नहीं लगही गा, इही मेर ये के। मेर दबही तो मैं बने कह रहे हूँ, ट्रैक्टर में ले आ चल जे रहिती। कहाँ जाही वो डाल ले जाही। अतका जगह ट्रैक्टर। एक बढ़िया है सोल का, ये। चल ठीक है, वो जगह फालतू खवई से कहा था। इहू में ऐसे चल दे रहितिस, ऐसे आ जा रहितिस, अब बहस नहीं करना है बात में, ए में जाही आई। हाँ। तो संगवारी हो, अभी मैं बाड़ी ला गे हूँ फोहा लेगे बर, वो बच्चा पार्टी मन ला तुरंत नहा देंव। अउ मैं आप मन ला बोले रहे हूँ ना, सिद्धू पटेल पहली नहाही कहिके, अउ मैं जब आए हूँ ना, तो ओहा नहा के आवत रहिस हे, ओखर माथा अउ मुड़ी में साबुन चटके रहिस हे, मुड़ी ह भींगे नहीं रहिस हे, अउ अभी हमन कांपत बइठे, चड्डी पहिने त नहीं कोनो। सब नंगू पुंगू हो का? अरे बाप रे, हाँ, चलो बेटा, पहिनो जल्दी। ये मुड़ी ल मत भिंगो कहिथे, मुड़ी ल नहीं भिंगो। अउ मोरे भस से नहाथे एमन ह। ठीक है, तो तीनों के तीनों अभी ऐसे करत रहिस। ए देखा, पोहा बन गे ना। ए, ए, कुमकुम, चलो बेटी, वीडियो लास्ट करो, चलो अब। ठीक है संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे? तेला कमेंट करके बताहू। हाँ, और वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करू, चैनल फिर मिलबो आप मन ला। नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ संगवारी हो।